गोरमाटी समाजेम दारू का पीवच? यात्रा मन कमेंटेम कळाव। मातू परचा दारू पियोच करतानी तम ढेर कोचो। पण परचा दारू पियेनी, दारू परावश्यन, पण वो वतरा जमाई करत तमे। तो वर सारू। काय कच्चा? ए! म तो दारू पिऊचू रे बंजारा। अरे। दारू पिऊचू रे। ए, ए, ए। ए, ए। दारू पिऊचू रे गोरमाटी। दारू पिऊचू रे। ए, दारू पियेची रे तू परचा, दारू पियेची रे। अरे भाई। ए, दारू पियेची रे तू परचा, हानू कुंडुरेची रे। ए, तांडी देनी रे, पियेन पिसा। कती देव रे, पियेन पिसा। करना कुसु गोरमाटी दारू तम पीवा मातारा। ए, दारू तम पीवो रे, तमे गपचू पीवो रे। करना कुसु 10 रुपयार, ए, एक गिलास पीवो। एक गिलास मनाताडी तो रे बंजारा। दारू तम मत पीवो। ए, दारू पीवो बंजारा तमे न गपचू पीवो रे। ए, 20 रुपयारो एक लोटा माळा। 20 रुपयार एक नाईटी माळा। आपण गिर बाबा वाडे रे गोरमाटी। ए, GST ले रे सा। ए, आई केरो तो ना रे बंजारा। दारू खप सतरा पीवो। ए, दारू बंद रे, आज ती करो। ए, दारू पिताणी न काई मळाच। दारू करना मत पीवो रे गोरमाटी। आठवडाम एक वणा दारू पीवो। ए! आठवडा माई एक वणा मत पीवो रे बंजारा। दाडी दाडी पीवो। ए, ई एक थोडासा मनोरंजनेर गीत येते, हम बेटे बेटे जरा सुचे माते माय आयो जना ई व्हिडिओ बनायचा। तो ई भी उन व्हिडिओ किम वाटो, one like, share, subscriber करे अजिबात भूलो मत। आणि भियाओ, आपणे बंजारा समाजेम दारू घण पिरे, प्लीज भाई भियाओ, जे म तमनेन कळकळीती केरो छू, प्रत्येक जणा जो यूट्यूब चॅनल वाळा छ, प्रत्येक जणा समाजे पर काई तो काम करो, समाजेर गोरमाटीर हिरा केन चमको, तो तमार कामेर यश मळिय आणि तमार कामेर पावती मळिय। वर सारू प्रत्येक व्हिडिओ माई म बंजारा समाजेन जन जागृत करतो रुचू। तो प्लीज करन दारू पिवो मतो, गुटखा मावा खा मतो, उ खावो पिवो पण वन लिमिटेम करो आणि आपणो संसार हरो भरो रकाडो। जय सेवालाल, जय सेवालाल।